संगवारी हो, स्वागत है आप सब में। अब वो देखो काव्या है रे, कैसे करे चप्पल पहने संगवारी हो, कहाँ जात पता नहीं, काबर कि मैं जाते से नहीं। कहाँ जात? यूट्यूब वाला वाला, रुक जाओ। कहाँ जात काव्या? झटका। Oh my God, दुकान। दुकान का इंग्लिश में क्या कहते हैं? चुक्का। मैगी को इंग्लिश में क्या कहते हैं? मैगी। खाना बना के बाद। संगवारी कल के परेशान कर दे मैगी अउ मैगी पास्ता, मैगी पास्ता ऐसे कहिके। तो मैं खवाऊंगी बोले कि मैं खवाने वाली इतना हरा। तो यहाँ दुकान जाबो ऐसे कि चप्पल पहने संगवारी देख सकते हो, अपन बेचारी पहन रही है। तो कोई चले के जैसे बोल मार। थप्पड़ में लगा ना कावे तो सब यूट्यूब चैनल। तो संगवारी हो, अभी हम जाते हैं। चलो। संगवारी हो, एक घर चलो, फिर मैगी वैगी बनाते हैं, तो आप मन बने रहो ब्लॉग में संगवारी हो। ए दादा, ए दादा, ए दादा, ढोकर रे। हत रे कुत्ते। संगवारी 50 रुपया पकड़े हन, देख सकथो आप मन ह। ए दे। त अभी जाथन हमन मैगी ले बर। अउ कतना के लाबो काव्या? संगवारी हो बगल मा हमन पड़ोसी। ना सिर्फ 5 रुपया खाता में, 5 रुपया में पेट भर जाथे। तुमन ज्यादा संगवारी हो, 500 देबे, 500। 500 रुपया घलो खाए में कमी नहीं करे संगवारी, इतना ज्यादा लालची का बताऊं संगवारी हो, एकदम पूरा मोर बर्बाद करके रख दिया। कैसे लागे संगवारी, कुछ दिन में एक आदमी रही ना संगवारी हो, संगवारी हो, एक आदमी रही ना, पूरा मोर कंगाल करके छोड़ दी संगवारी हो। 100 रुपया कुछ खा दिया, 100 रुपया खा दिया। संगवारी हो, अगर एक आदमी रुक देने संगवारी हो, मगर हाँ, तो ए रुक जा। तो कुछ भी करे, मोर कैमरा बंद हो गया, नहीं करे, जो भी है, कैमरा में है, ओ, छोड़, छोड़, नहीं जा भाई, फिर। तोला मोर कसम, वैसने बोलबे। मोला कोई कसम नहीं है। हाँ, चल। ले, चल, ठीक नहीं बोलो। चल, अगवा। अगवा ना। संगवारी, एक आदमी नहीं तो मोर पूरा कंगाल करके छोड़ दी संगवारी। काव्या रोज दिन 50-50 के खाते संगवारी। मैं एकदम पास इसके। रुक रे। तोरा दूर रह देता। माँ, ए टूरी है ना, काव्या है। अब देख, 35 रुपया के मैगी ले हुए दे। संगवारी हो, पाँच ठोक मैगी लाओ, 7-7 रुपया वाला। अउ ए पाँच ठोक जलजीरा पैकेट दे। ए टूरी है ना, देख का, देखे दीदी, पाँच ठोक मैगी ले हो, 7 रुपया वाला, त 35 होइस नहीं हो, 5 रुपया के जलजीरा पैकेट ले हो। त 1 रुपया कहूँ ले हे, चिग्गम चिग्गम करके, त मैं 10 रुपया चिल्हर नहीं कराऊंगी, नहीं लेता, ओकरे दुकाने से जा खड़ी, त मैं मर के छोड़ के आ गयो। त हम ना छोड़ के आ गए, मैं दुकान करा, तब ऐसे घर संगवारी हो, इतना बेकार लड़की है रे हा। संगवारी हो, मैगी बनाए के तैयारी चलत हे, देख सकथो अपन ह, प्याज, मिर्च अउ जो है टमाटर ला काट डले हे, देख सकथो अपन ह। अउ एदे बर संगवारी हो, मैगी ह, एदे झिल्ली फाड़ के रखे हूँ, एदे पूरा मसाला मन रखा है, एदे बनाथन संगवारी हो। चलो बने रहो अपन ब्लॉग में, देखो मैं कैसे मैगी बनाथन तेला संगवारी हो। संगवारी हो, सबसे पहले हमन डालथन तेल। संगवारी हो, सब अलग-अलग प्रकार के बनाथे ना मैगी ला, थोड़ा अलग-अलग टाइप के, हमन भी अलग-अलग प्रकार के बनाथन, अलग ही अलग बनाथन संगवारी हो, ये वाला बनाथन। वो वाला खराब हो गया कहानी। संगवारी हो, सबसे पहले डालथन तेल। तेल। हमन 2 चम्मच डालथन तेल। हाँ, 3 चम्मच। ढाई। ढाई चम्मच। ढाई नहीं, दो बोल सकता, फुल फुल निकल रहे हैं। 2 चम्मच डाले हम लोग तेल। 2 चम्मच डाले हमन तेल। ठीक। पहले मसाला डालथन। नहीं, मसाला झिल्ली लेकर के रखा। मसाला मन निकले नहीं जा रहे, इसमें पीट पीट के रखा दो, एक जब तक रखो, है ना? तो संगवारी तेल गरम हो चुके हैं, तो अभी देख सकते हो प्याज और डालबो मिर्चा ला। प्याज लेट से भुन जाथे, ओकर कारण प्याज हम मोटे साइड देखा में भुन जाथे। हाँ। ओकर बाद जब हल्का भुन जाने संगवारी हो प्याज ह, ओकर बाद मिर्चा डालबो, काबर कि मिर्चा जल्दी तला लेथे ना, ओकर कारण। दिखाते देखो काव्या ला। ये दे। बोला। संगवारी हो, काव्या तेल ला गंवा दिस हे नीचे मा बांगा मा। अउ देखो, ए दे। तो मैं कैसे करूँ, मोर से गलती से गिर गे था। अब वो साफ करे बर कहा था, मोर दीदी नहीं माना, मैं कैसे कर सकता? है ना? प्याज ह भुंजाती आगे दे, अब मिर्चा डाल दे संगवारी हो। हाँ, अब डाला तो संगवारी मिर्चा ला। देख मिर्चा अब संगवारी हो, ये टमाटर भी डला के कितना अच्छा दिखा, देख सकते हो अपन ह। संगवारी देख सकते हो, प्याज, टमाटर अउ मिर्चा जो है, कितना सुंदर दिखत हे। अउ संगवारी हो, काव्या मोर वीडियो ला एकदम बिगाड़े के पीछे पड़े थे संगवारी हो, मतलब अच्छा से बनाए तो एकदम कुछ भी बकवास कर देथे, जेला मैं वीडियो में डाल सकों ना, व्लॉग में एकदम ज्यादा नॉनसेंस वाला बात करथे संगवारी। संगवारी हो, अभी मैं डालबो नमक। मोर हाथ जल गई संगवारी हो। एमा थोड़ा डालबो मिर्ची और हल्दी। एक ढक्कन लगा खा दे। ये दी बने हल्दी मिर्च, सब डबल डबल रख दे। मिर्चा अच्छा डालबो तब मजा आही। नहीं संगवारी हो, काव्या घलो खाई, थोड़ा डालबो। हल्दी भी थोड़ा से। डाल दे थोड़ा और। चलो। कम कर, कम कर, कम कर, आँच ला कम कर। वीडियो बनाने के चक्कर में हमेशा जलथे संगवारी हो, मोर मैगी आ। जल गया? जल्दी पानी डाल, पानी डाल, एक लोटा पानी नहीं डाले हे, नहीं डाले हे। पानी डाल। लोटा, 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 लोटा। एक लोटा नहीं भैया, आधा लोटा डाल। देखा, पूरा डाल देबे तो कोई ठिकाना नहीं। हाँ, जला गई। तबे कि हम मत बनाया वीडियो कुछ। पूरा जला गई। गैस यदि जलत हे, है ना? पूरा उबलियो के बाद मैगी डालबो एमे। ढक्कन दे काले वाली दे। संगवारी एती उबलत हे बे, डाल देथन मैगी ला। मैगी भगाई कर रखते, मैगी पास्ता चाउमीन। बहुत ज्यादा। है ना? गुपचुप भी बनाबो। अरे हाँ, ले चल, देखबो। गुपचुप, गुपचुप। हल्का सा पानी डाल दे, हल्का सा। आलू उबालबे त हाँ। हल्का सा। कौन आलू उबाले कंझर करे अभी? कंझर मत कर। हाँ। गुपचुप, गुपचुप खाओगे। देख, हाँ, संगवारी हो, यहाँ मैगी मसाला कौन कौन पसंद है बताओ। मैं तो मैगी बनात बनात मसाला चाट देथों संगवारी हो। मैं भी चाट डाले आज। मैगी बनात बनात ना, मैगी बने ना तो मसाला खा देथों, इतना अच्छा लगथे, इतना ज्यादा टेस्टी संगवारी। मैगी मसाला बहुत ज्यादा आप संगवारी पूरा बनथे, फिर आप मन ला दिखाथन। संगवारी हो, मैगी बन चुके, देख सकथो आप मन हा। कच्चा धनिया डाले बर भुला गे। अब एती बर हेबे संगवारी जलजीरा पानी, काबर के मैगी वैगी सब। संगवारी देख सकथो आप मन हा, एती बर हेबे गुपचुप, अउ एती बर हे काव्या के मैगी, अउ मोर, अउ एती बर हेबे पापड़ी। तो हमन हा मैगी पापड़ी, मैगी पापड़ी खाबो संगवारी हो, टेस्ट करके देखो। बड़ा अम्मा खात हे मैगी पापड़ी। तो चलो, कौन